देख, चाची मिलते दवाई देगी, पाणी देगी। मैं कुकर लेऊं जब मन्ने नुए नी बेरा कितनी कितनी लेनी है। बन्नी? हाँ। याड़े क्यों बैठा है मेरा बेटा? के बात होगी? मेरी दवाई और पाणी दे के गई है, नू कहवै थी दवाई ले लिए। दवाई ले लिए? हाँ। तेरी चाची दे के ना गई दवाई? ना। और तेरी बुआ ने भी नहीं दी? कोई ना। बाबू, मेरी माँ क्यां तै मन्ने तौली मरगी, क्यां तै छोड़ कर चली गई? बताऊं बेटा, के बात है, हैं? जो अच्छे इंसान होवे ना, वे ना अच्छे इंसान कौन होवे? जो सब तै प्यार करे, सब गेल अच्छी तरियां रहवे, हैं? उन्हें भगवान भी प्यार करे सै, तो उन्हें जल्दी बुला ले। तो बाबू, भगवान ने मैं अच्छी नहीं लगदी, तो मन्ने भी ले ले पहले अपने धोले, अपनी मेरी मम्मी धोले। ना मेरी लाडो, हैं? भगवान नू भी तो देखे सै, मैं तेरा बाबू नहीं हूँ यार, हैं? इब तेरी माँ तो मन्ने छोड़ के चली गई, इब तू चली गई, तो मेरा क्या होगा फिर, हैं? चाची भी है, बुआ भी है, वह रख लेंगे तेरा ध्यान। अच्छा, घणी स्याणी स्याणी बात नहीं करे सै मेरी लाडो। हाँ। दवाई दे दी अपनी बेटी ने? हाँ। खाओगा दवाई? हैं? अच्छा, नू बता, तने मतलब दवाई कौन सी मीठी लागे सै? याली। याली? हाँ। याली दे दूं पहले? आखिरी में दे दिए। अच्छा, पहले दूसरी दे दूं? हाँ। गोली दे दूं पहले? गोली कड़वी लागती होगी, है ना? घणी कड़वी कोनी लागती। तो तेरी चाची चीनी दे के नहीं गई? ना। अच्छा। अरे मैं तेरे ताई वे ले आया था। के? फल फ्रूट ले आया था, ना खा लिया? खा लिया था। सच्ची? हाँ। सच्ची सच्ची बताइए मन्ने। झूठ मन्ने बोलिए। बुआ ने काट के दे दिया था। इसमें घोल दूं? हाँ, थोड़ा सा। बताइए कितना? बस, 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 बना बस? दिया। ना, इतना तो ठीक सै। यू के गिर गया इसमें? बाल। चल, निकल गया। अच्छा, इब नू बता, ये तेरी कई दिन तक छुट्टी हो रही है, ज्यूकर बीमार हो रही है, हैं? तेरा काम भी घणा पेंडिंग हो रहा होगा। मैडम भेज दे है फोन पे। मैडम दे है फोन पे? चल, इतना ही घोला है, तेरे हाथों के दवाई लगा दूं? ये तो बहुत आराम हो रहा है समी लाडो का, है ना? या दिखा, दिखाइए, ले, है ना? ऐसी ये बात मत करे करे, भगवान मन्ने भी बुला ले, नू हो जा, वो हो जा, क्यां तै बुला ले, हैं? फिर तेरे बाबू का क्या होगा? लागी ना सही दवाई? रोटी खा ली? क्यां तै? खाऊंगा। खाओगा? भूख लाग रही होगी टम्मी में? सच्ची? भूल गई। आई भाभी। हाँ। तू झाड़ू लावे, भाई कित जा रहा है? वो लाया करदा झाड़ू तो सारी बार। भाई तन्ने एक झाड़ू लाने वाला दिखा है? 24 घंटे अपनी छोरी गेल लगे रहो है। बता, ये छोरी है, अगला धन सै, अगला का धन सै, और खामखा इसने सिर पर धर रहा है। सिर पे धरेगा, उसने नू हो रही है कि तो से ना तो उसने पूछदी, ना उसने किमे खान पीन का देंदी, सारी आप करे। फिर तू साबित क्यों होण दे है काम, उसने बूझ दे कोनी। वो आवे जब आगा आगा हांडा कर छोरी के। कितने क हांडा, सारी हाण हांडा उसका आगा पाछा। पर वाए बात सै, कितनी की ललोणी करे, दूसरे गुआ की कोई कोनी करदा, अपने के कोनी होंदी आजकल। अपने एक मुश्किल हो जाए तो सारी हाण उनकी भी कोनी होंदी है। और इसने 24 घंटे कुकर गेल रखा। मैं बताऊं, हाथे ना लाया कर काम के, आपे करेगा रोंदा पीटदा, छोरी का करे तो शान कोनी। बाहर के आप ना कहेंगे, घर देख ले के भुंडा रखे हैं। कही जान दे बाहर क्यां ने, एक तो सुण एक तो काढ, सारी सुनेगी के बाहर क्यां की? तने बोली बना देंगे। बेबे, बोली की के बात करे, बोली तो मैं उसे दिन हो गई थी जिस दिन तेरा भाई छोड़ के गया मन्ने। अरे इब तो तू आ रही है, माड़ा इतना फर्क पड़ रहा नहीं, इब तक मैं कदे की मर लेंदी। इतनी माड़ी ना सोचे, के सोचण लाग रही है तू यो, और क्यों मर जाएगी? भाई गया, उसके उल्टे लाग रहे थे, उसकी मौत आ रही थी, ठीक सै, और मैं जीऊं सूं इतना तेरे धोरे रहूंगी। एकले का हक कोनी उसका, अपना बराबर का हक सै। अपना कोई हक ना समझ रहे हैं। मैं तो सोचे मेरा और मेरी बेटी का सब कुछ है। फिर उनने ना समझण दे बनाउण, किमे तो पड़ रही होगी। मैं इस घर की बेटी होंदे सुहांदे अपना हक बताण लाग रही हूँ, तो बहू हो के नहीं बता सकती? तो बेबे, कद लग लड़ेगी? लड़ूंगी, अक्सर इतना लड़ांगे, जीवांगे इतना अड़े रवांगे बोली। कोई ना देवा कुक। हाँ, बेरा ना तेरे तो गोबर भर रहा दिमाग में, कोई ना देवे। बेबे, गोबर तो आप काढ दूंगी मैं दिमाग में तै। तू मेरे गेल्यां खड़ी रही, उनका बाबू बेटियां का आप जीना हराम कर दूंगी मैं। हाँ, तू यो काम कर दे बस, ठीक सै। अर तू मेरी के बात करे है, तेरे ऊपर गाबे लाद राखे मन्नै तो, अपना भरया पूरा परिवार छोड़ के आ रही सूं। अर कड़ा बातां में ले ली तन्नै, तेरे तै एक बात बतानी भूल गई मैं। उस बटेऊ का फोन आया था, अक लेण आऊं मैं उसने। खप्पर भरना। टाकड़ दिया। ठीक है, टाकड़ दिया तो खप्पर भरने की गेल कती नहीं जाऊं, सै के उनका नंगड़ा के। मैं भी कोनी। माड़ा बढ़ना चाहिए, छोरी ने इतने दुखी राखो, नू कोनी भेजण की है। ए भाभी, तन्ने कोनी बेरा कितने दुखी राखे हैं। मन्ने सारा बेरा है। ना, मैं बतांदी कोनी, बस मका दुखा की मरी पड़ी है बेचारी, के बताऊं इसती। तू ना बताओगी तो मन्ने बेरा ना लागे, मन्ने सारा बेरा है। ठीक सै भाभी, तू नुए टाकली जाइए, तू मेरी गेल रह, मैं तेरी गेल रहूंगी। बस आप दोनों कट्ठे रह जांगे, अपना किसे का होना है। चल तने मैं खुआ प्या दूंगी। ठीक सै भाभी, आ जा। आई है तू इब? बाहर जा रही थी मैं तो, आज तूने मेरा दिमाग और खराब कर दिया। पानी भी जितना पीवां गर्मी में उतना ही थोड़ा सा है। नु कह री थी बानी तै गिलास धर जाइए। छोरी है, बालक सै, काम भी घणा हो जा सै। छोटा भाई है, चला गया। राम राम जी। राम राम सरदार, आ जाओ, बैठ जाओ। ठीक सो? बढ़िया जी, आप सुनाओ। बस जी, घटा दे जिंदगी में एक दिन रोज का। और क्या करा? छोरी ठीक है, तबीयत खराब चल रही थी उसकी। ना, इब तो आराम सै, जो एलर्जी हो गई थी, इन्फेक्शन भी हो रहा था उसका, दवाई चल रही है, अपने नु है, हो जाएगा आराम। बेरा चाला था मन्ने भी, वा थारी बाहण तो बताती नहीं है। बस के बताऊं रिश्तेदार, थोड़ी कहानी इतनी खराब चल रही सै, ना तो किसी ने समझाने के और ना कोई समझने का। वो कहा क्या गलत सै? पड़े हो, लात फालतू लाग गया रहा। लग गया करे। हाँ। बिल्कुल। ये बाप के लग देख लो, कितनी माड़ी बन रही है। हूँ तो वा चली गई। हाँ, अरे छोरी की तबीयत ठीक नहीं रहती। माड़ी तो बनी रही सै, और इसतै माड़ी के बनेगी इंसान गेला। मैंने कौन से बुरे कर्म करे होंगे जो आगे आ रहे सै या गलत सै। एक तम वही सै, अपनी माँ ने खूब समझाऊं सूं, मैं वे बेजा बसा ले अपना घर, कम मैंने धरया। इसका बेरा नहीं के दिमाग में के चल रहा है, हैं? सबके भरया भरया घर रहा, आड़ै आके बैठ गई। रिश्तेदार नु कह करे, धणी बीर का तो एक बहुत गहरा रिश्ता होवे है, गलत सै। और वो ये बात सै, जब पाटम पड़े है ना, तो ये घणे रिश्ते भी तार तार हो जाए। छोटी सी बात है भी ना, मैं भी तो दुखी ना करता किसे उसमें, है? सही बात सै। एक वह बात आदमी मुँह अच्छी ना लागती, के सीख लाग रही, के लाग रहा है, हैं? अरे एक बात बताओ, हम के नु चाहवे सैं, एक भाई नु चाहोगा अक बाहण का घर ना बसे? मैं तो चाहूँ मेरी बाहण अपना घर बसावे, राजी खुशी रहवे उड़े, तो गलत सै? मैं भी नु चाहूँ, अरे सोच में था। अर नु क्या करें, जब छोरी के हाथ पीले हो जा ना, छोरी का असली घर उसका वो है करे। ना, सही बात है। ये गलत सै, पर क्या करें? ज्योति, ए बेबे, ए देख भी लिया करो बेबे, को आ रहा सै ना आ रहा सै। हाँ, आण ने तो बड़े बड़े मेहमान आ रहे हैं आड़े। बेबे, किसी बात करे सै, हैं? देख लो। एक बात बता, जिस गेला ब्याह दी, थ्या दी, इसते फालतू कुछ होया करे सै के? फिर ब्याह दी थ्या दी तो मारने पीटण खातर ब्याह ही दी के तुमने? कौन का, किसने तेरे एक आंगली भी ला दी, नू बता दे। रहने दे, तू भी तेरी माँ भी एक मिनट भी चैन की रोटी कोनी खाण देंदे मन्ने। मेरी बात सुन, रोला नहीं करया करते। देख, रिश्तेदार आ रहा है, हैं? अपने पायां चल के आया सै, तन्ने लेणा आया सै यो। मैं जे घरां भी नू हाथ जोड़ के बैठा रहूं, कति कुछ नहीं कहता। अरे या नू का मारे पीटे। बेबे, के बात है? बसा ले जा। करे भाई, और अपने पायां तो चल के आवेगा, पर इसने नू कह दे चला जाएगा, अपने पायां तो जावे नहीं गा, ले बता दी है बात। घर आया आदमी की या इज्जत हो यार, है के? हाँ। मैं थोड़ा आराम ते ही बोल्या करे। मैं ना बोल दिया आराम रूम ते। किसी बात कर लाग रही है, हैं? इस घर में मोड़ बांध के आया था यो, किस तरह धक्के मारा काट दियो इसने, नू बता दे। फिर भाई मन्ने काट दे दो धक्के मार के, मन्ने दे दो गोली ल्याके ने। रिश्तेदार नू कह करे, जो घर का मेन आदमी हो ना, वो अपनी चादर ने चारों काने दाब के बैठा करे, और मेरी तो है ना चारों काने लिकड़ रही है। ये भी आप देख लो किस तरह बोल रहा है, हैं? कौन इसका आंगली भी ला देवे? देख कितना सूधा बड़ा बड़ा बात लावर भाई, गुलचे लेण लाग रहा है इसकी बात तक एक बार भी नो कोनी कहता, जा तू आड़े ते। बेबे, तू इबके मेरी बात मान के चली जा। ना भाई, मैं ना मानू किसी की बात, और मैं कोन जाऊं, सारी बात मुझे बजा दो थम मने, मैं तो आड़े रहूंगी। सुन ले, मैं तेरा हाथ जोड़ू हूँ। चाल, संभाल ले घर नै अपणे नै। जोड़ राख्या हाथ अपने माँ बाप आगे जोड़िए जाके, मेरे आगे जोड़ने की जरूरत ना है। तन्नै सारी बात बेरा, पहले आड़े दुखी रहा, अर तू और आके बैठ गई आड़े। हाँ, मन्नै कर राख्या यो भी दुखी। ए भगवान ने कर राख्या है। ना, मेरी बाहण का कसूर नहीं है इसमें, ये तो मेरी किस्मत सै जो सै। पर बेबे, मैं इस बात तै भी दुखी सूं, तू घरां बैठी सै। हाँ भाई, दुखी होवेगा, तेरी छाती पे बैठी हूँ मैं आड़े, अकेली हूँ मैं तेरे पे। इसी बात करे भाई तू। इसी बात ना है, तेरा सब किमे है यार, लेकिन गाम राम भी सै। घर क्यां नै छोरी भारी नहीं होंदी, बाहर क्यां नै भारी हो जाया करे सै। होण दे भाई, मन्नै बाहर का तो कोई मतलब कोनी। और मैं तो मर जाऊंगी, पर जाऊं कोनी, बता दी जो बात। किसी बात करे सै बेबे, मरे तो की समस्या का हल होया करे सै, हैं? इतने दिन में आया है, चाह पाणी किमे कुछ नहीं, जा बना ले। हाँ, बना ले चाह पाणी। जय बोले। हाँ? रिश्तेदार, समझाऊंगा। तम तो खैर समझदार सो, थारे तो कुछ कहने की जरूरत ना है। पर के करें, देख मैं भी हाथ जोड़ूं सूं, मैं भी मजबूर हूँ। जी, आप हाथ मत जोड़ो, आप तो पहले इतने दुख में रहे, अरे आप भी न्यू करो ना, तो मैं किस उम्मीद तै आधार क्यूकर जाऊंगा मैं? कोई बात नहीं। हैं? मैं अपनी भाण नै समझाऊंगा, ठीक सै। मैं नहीं चाहता मेरी भाण का घर बिगड़े और देखे कोई गलत कदम ना उठाइए। अरे गलत कदम उठाना होता, मैं आड़े तै क्यों आऊँ और, हैं? हाँ, बस न्यू है, कुछ गलत ना सोचियो, समझ जाएगी, नादान बुद्धि सै, घणे लाड प्यार तै पाल राखी सै, ठीक सै। अर मैं तो गैला सूं, कद आज नहीं समझेगी, काल समझेगी, ठीक सै। तो आप के ऊपर उम्मीद करके आया था। कोई बात ना। हाँ। चलो ऊपर चलेंगे, चाय पानी पी लेंगे। आ जाओ। यार, पत्थर रोज रोज पड़ते हैं। कितना समझ लो, बुरा हाल होना। समर लिए भाभी। समर लिया, के हो गया? इन्ने में बड़ी रही है तू, उरे नै आ जा, ये डाली और आँखां में मरवाओगी मेरे। क्यां तै के हो गया, इतनी गरम क्यां तै हो रही तू? वो आ रहा था बीज मिटणा। कौन आ रहा था? तेरा ननदोई। फिर के हो गया, आ रहा था तो? तू भी इसी बात का के हो गया? नू बुझ होया के कोनी? फिर के हो गया, धमका देंदी, आप चल जांदा। मन्ने तो खूब सुनाई, अर मेरा भाई के कहे, बोला, "चली जा बेबे, जाए सरेगा, उससे घर तो पार पड़ेगी, या भी कोई बात होया करे।" दे सर रही है, मेरा घर यू भी है, मेरे तो आप पार पड़ जाएगी। कह दी मन्ने, नू के मैं काबू में आऊं हूँ। अरे भाभी, इब अपना चापलूसी खेलने का टेम आ गया, ठीक? तो इब का बात कर रही है तू नू? जब मैं घर तै चली गई ना, तो तन्ने बांध के बोरी बिस्तरा थारे घरां बजाया होगा। ये जान कौन दे है, पागल है? जान कौन देवे? अच्छा, वो बार बार में आई जावेगा। अरे लेके चल ली। मेरा भाई मन्ने टाकड़ी जागा तो जाना नहीं पड़ेगा के? टाकड़न दे, उसके कौन सुने है? एक में सुने कर, एक में काढ दे कर। किस तरिया सुनू हूँ और किस तरिया काढ दूं दिमाग में तै? दोनों के दोनों एक हो गए। फिर इब के करना है, तू नू बता दे। करना के है? बता। करना के है? करड़ी हो जा और इसकी छाती पर मूंग दळांगे, यो लिकड़ना चाहिए घर से, आपां नहीं लिकड़ांगे। यो कुकर लिकड़ जाएगा पागल, यो घर का मुखिया आदमी है। फिर मुखिया आदमी है नहीं था, बोली इसकी बहू जाली ना, ओड़े यो पहुंच जाएगा। इस छोरी ने ला देंगे ठिकाने, दिमाग तो लगाती ना। फिर तू बता दे मन्ने के करना, मैं तेरे गैल लग लूं। करना के है? जो जो मैं तन्ने कहूंगी न्यू न्यू करी जाइए, फिर देखिए क्यूकर भाजेगा घर तै, पागल हो जाएगा पागल। ठीक है, जुकर तू कहोगी न्यू न्यू कर लूं, खुश है? खुश हूँ मैं, यो काम हो लेगा जब होऊंगी खुश तो मैं। और सारी प्रॉपर्टी आधी तेरे नाम, आधी मेरे नाम। कोई ना। आराम ते रवांगे। कोई ना। बोली के टेंशन है फिर? किसी बात करे, टेंशन तो है। तू तो प्रॉपर्टी लेकर अपना घरां बग जाएगी, मैं एकली किसका सहारा रहूंगी अड़ै? किसी माड़ी बात करे है तू, इतनी प्रॉपर्टी है, बढ़िया सा छोरा देखी तने तेरा ब्याह कर देंगे, तू भी आड़े रही और मैं भी आड़े रहूंगी। बोली एक ना पूरे पाड़ दिए, जो और पाड़ देंगे। आए, पूरे पाड़न की किसी बात करे है, बेचारा आपे थोड़ी फांसी गोली खाई से, भगवान ने प्यारा हो गया वो तो। फिर मेरा भाग में जो सुख है ना लिख रखे होगा तो कितना मिल जाएगा? रहन दे, रहन दे, घणी लपोसे ना लावे। और सुख लिख रख्या भगवान ने, अपने हाथा ते किस्मत बनाई अपनी। ठीक, मैं तेरी गेल खड़ी, तू क्यों घबरावे है? चल तू गेल है तो फिर मन्ने के डर है, कोई ना। हाँ, ये मैं आपे देख लूंगी। चल घरां चालांगे। चल तू बग जा फिर, मैं सामने रही हूँ। बताइए ना किसे ने भी। ना बतान दी, चल। कदे बोली हो जा, चल। मैं सामने रहूं, चल इतना। बुआ, चाची, कला मना ले जा, बाबू। किस बात में? मना बचा ले, बाबू धोरै छोड़ द्या। बाबू धोरै छोड़ द्या। कौन है तू? हैं? यार जंगल में के कर रहा है तू? चल। कित ले जा मेरी छोरी ने? पुष्पा? तू? तू? तू किस तरह हो रही है? ठीक ना है? के बात है? तन्ने के है? तन्ने तो मैं छोड़ दी। उरे ना दे। उड़े देख कबाड़ से, उरे ना। नू के भेष बना रखे से? किस तरह लाग रही है? हैं? के हो गया? मेरी बेटी ने खोस ले गया तू, मन्ने छोड़ के। तेरी बेटी से है। बानी। बानी। इतनी बड़ी हो गई यार। तू क्या करती ना? अब मेरी माँ कित से? ये हो तेरी माँ। मम्मी। और तू, मैं इस तरह। मन्ने सब पागल कहवे है। पागल? असल में जब टाइम खराब होवे से ना, इसे काम होया करे से। आप कितनी अच्छी तरह रहा करते। सै तेरे याद सारी बात? सै याद? मेरे भाई भाभी मेरे तो सारा काम करावा, मेरे मारे। रुके पागल, तने कोई को नोटे। बेरा है, मेरी बाण, छोटे भाई की बहू, देख कितनी अच्छी तरह रहा करती जब तू थी। अरे तो देख, छोरी इतनी बीमार हुई, इसकी एलर्जी होगी, इन्फेक्शन हो गया। एक बार बता, इसने दवाई लेने का बेरा से? इसके हाथ में दवाई दे दिया करती, अकेला खा ले। पर सारा काम मैं करूँ घर का, डांगरा का, खेता का। वो छोरी इब ताई घरा बैठी से, बटेऊ भी कई बार का हाथ जोड़ लिए, जांदी है कोनी। मैं तेरी बताऊं थी ना, तेरी बेबे उधर, तू मेरा धमका था मन्ने, तने के मेरी बात माननी? मेरी सबसे बड़ी गलती रही है, मैंने तेरी बात नहीं मानी। हैं? बानी, तू यार के करे से? नू तो बता दे मन्ने। यार रोवे थी। ए बेटा, के हो गया था? क्या क्या था ये? मैं चाची बुआ मन्ने छोड़ गई थी। अरे छोड़ गई? इसका मतलब वही छोरी ने जान के इसी जगह छोड़ के गई है। बेरा के चल रहा है दिमाग में। मेरे धोरे छोड़ जा इसने, मैं राख लूंगी। किसी बात करे से, मैं इसके बिना जी सकूं? तन्ने बेरा ना कितने चाहूं अपनी बेटी ने। तो बेटी मेरी भी तो है। अच्छा है तो मैं तन्ने भी करता, तन्ने नहीं चाहा करता। बस एक भूल का थापड़ लग गया था। सुने से, ये कोर्ट कचहरी के कागज कोई मायने नहीं रखते। चल मेरी गैल। बसा ले अपना घर। सब नू कहेंगे, पहला तलाक दे दिया, अर इब इसकी गेल रहन लागी, मैं कोनी जाऊं। अर इब तो मैं पागल, पागल कहूं, मन्ने सभी मन्ने जमा मार देंगे। जब मैं पागल ना है तू, तू बहुत समझदार है, मन्ने बेरा है। ठीक है, जो तेरी गैल ना ये घटना घटी से ना, इसके वास्ते तेरे दिमाग पर असर पड़ रहा से। और तू मन्ने बेरा सबके मैं सही कर दे। देख, मैं फिर भी एक मर्द सूं, ना तो बुढ़िया के तो कुछ कह सकता और ना अपनी बेबे ने समझा सकता। तू सबके मैं कर सके। और देख, मेरा बहुत बड़ी गलती हुई है उस टाइम। हाथ ना जोड़ा। मैं बहुत घटिया इंसान सूं, जो अपने घर ने छोड़ के सात फेरे लेके मेरी गैल आई। मैंने उस गैल इतनी माड़ी करी। अब तेरा यो हाल होया मेरी वजह से। मन्ने माफ कर दे। कोई बात नहीं, चल, मैं चल पड़ूंगी अपनी बेटी खातर। किस तरह चल लगी? तन्ने बेरा ना किस तरह चलना है। पक्का? आते बाते दही चटाके, मेरा माल, ये मैं तेरा माल हूँ। दे माले, दे माले, दे माले, दे माले, दे माले। डट जा बेटा, तू कित तै आगी अड़े? तेरी ताई हूँ, मेरा गल है, मैं इस गल आई हूँ। कौन कहवै तेरा घर? खड़ी हो बाहर आड़ के। उरे नै हो ले। एक बात बता, तू पाई कित इसने? अरे छोरी गेल तू के करै है? उरे खड़ी हो जा बेटी। या मेरी माँ है। तू भी क्या भी क्या दे? तेरी माँ कौन कहवै या तेरी माँ है? तेरी माँ ना है या? माँ हो इसकी। हाँ, है तू माँ, रहण दे माँ बणन नै तो। माँ ना बेरा कोनी तू इसकी माँ है के है? मेरी बेटी। दूर हाथ ना लावे। मेरी माँ है। हाँ, ठीक है तू भी। मेरी बेटी है। दूर हो ले बड़ी सी, ठीक है? क्यों करावा है? बेटी है, बेटी है। मेरी बेटी है। मेरी माँ है। मेरी बेटी तो दूर हो लो। मेरी बेटी है। अपना कणी। एक बात बता, तन किते कुआ जोहड़ कोनी मिला, मर जांदी किते पड़ के। मेरी बेटी धोरे रहूंगी मैं। हाँ, है तेरी छोरी गाडण जोगी, फेर आगी मुश्किल तै पल्ला छुड़वाता, छोड़ी छोरी नोरा ने। मेरी है। छोड़ दे, कहण लाग रही हूँ, छोड़ दे। क्या हो? ये क्या मार दूंगी? मेरी है। फिर हाथ क्यां नहीं उठाओ तू? वो तो तू पागल है, रो मारण लाग। मेरी बेटी है या। खड़ी खड़ी देखी जाइए, माणस खाणी चाहिए। आराम तै। क्यों? नू आलस बड़े मत रह करे। देखिए, आज भी सही लागी, बिंदी ला रही, लिपस्टिक, मांग नहीं भरी। सिंदूर ना पाया। सच्ची में सिंदूर तो सही नहीं। कोई ना, मैं ले आऊंगा सिंदूर। सारी चीज ला के रहा कर, ठीक सै? तेरे याद सै बुरसट कौन सी है? मैं ले आई थी। जब तू गई थी ना, उसके बाद मैंने कदे नहीं पहरी, आज जे पहरी सै। हैं? अरे बना, राजी खुशी रह कर यार। तेरा घर सै, अपना काम संगवा सारा, हैं? डांगर ढोर सै, और सबसे प्यारा म्हारे तो राकेश है। बानी। हमारी बेटी। हाँ। गलत सै, हैं? उसकी परवरिश म्हारे ताईं सबसे बड़ी चीज सै। ठीक है। मानना ना इस बात ने? हाँ। और तू बोली ना है, बहुत स्याणी सै, मन्ने बेरा है। ठीक है। ये अपने प्यार तै सबका दिल जीत ले। बताऊं के है स्याणी? देख, मेरी बेबे सै, वो भी उसे घर घालनी है, उसका भी घर बसाना है, हैं? और देखे, मैं तो एक बात और सोचूं, ये बोड़ी है छोटी, हैं? इसका ब्याह कर द्यां। ये बता, कोई बालक नहीं, कोई मैं नहीं, किस तरह जिंदगी काटेगी? हम अपनी, मेरी तो बेटी बराबर सै, मानने है ना, अपनी बेटी बना के ब्याह कर देंगे उसका। ठीक है। या गलत सै? ठीक। बस तू सही हो जा। मैं ठीक हो जाऊंगी। ठीक सै ना, जो मैंने गलती करी है ना, मैं दोबारा कोना करूँगा, कदे भी। ठीक है। ठीक है ना? ठीक। वो उस टाइम जो भगवान ने मंजूर था, हमारी किस्मत में थे ये दुख के दिन काटने, या गलत सै? हैं? अच्छा, खाने का के ल्याऊँ, बता। गोलगप्पे। गोलगप्पे खाओगी? दही वाले खाओगी कि पानी वाले? पानी वाले। दोनों ले आऊंगा। दही वाले खराब हो जाओगे आड़े थी। बोली सै, कती नू उड़ै आऊंगा और उड़ै जाऊंगा। ना, वो नीचे लिकड़ जाओगा सारा। फिर मैं दही का पैकेट ले आऊंगा, तू अपने आप भी तो बना के खाया करती, खाया नहीं करती, भूल गई? खाया करती। और वो भी ले आऊंगा। हैं? पिज्जा। ठीक सै? बानी सोगी? हाँ। अच्छा, एक काम कर देगी आज तू? क्या? आज तू सानी करके दिखा देगी मन्ने? मैं ऐसा क्या? और? कर दूंगी। मैं घरां भी करया करती। तू बहुत समझदार सै, मेरे ते भी समझदार है तू। ठीक है। ठीक सै? ठीक है। बोला तो मैं सूं। हैं? और? तू तो बहुत स्याणा है। क्या मैं स्याणा सूं? और मेरी माँ नू कहती, घणा स्याणा है, छुटा गया पांडा। हाँ, पांडा कोनी छुटाया। मन्ने बेरा है, तेरे जाए पाछे मन्ने जिस तरह दुख के दिन काटे सैं, ठीक सै? अरे, क्या करेगी तू? छानी भी आऊंगी। छानी कर ले, आगे तेरे हाथ मैं धुआऊंगा। ना। ना, हाथ धुआ गोलगप्पे नहीं खुआऊंगा। ठीक। ले आऊं? ले आ। चल फिर कर ले। अच्छा। और उड़े धरया चाट पाछे। ठीक। उड़े रांध रख्या है। ठीक। ठीक सै? ठीक। अर घबराइए मत ना बिल्कुल भी। न्यू कहवै था, इतना तूड़ी बे कै हाथ धोवैगी ना, इतना आ लूंगा। ना, तूड़ी बेवैगी इतना आ लूंगा। हाथ ना धोइए, मैं धुआऊंगा। मैं कौन बर के हाथ धांसे खड़ी हूँ? इब ती नहीं आ लिया, मन्नै तूड़ी भी बे दी। फेर न्यू कहगा, आप हाथ धो लिए, मेरी के लड़ेगा। के करूं? हाँ, कल उसने पेड्यां में खात गिरवाया था, उसने सही कर दूं कसी गेला। आके फिर हाथ धुआ देगा अर फिर मैं गोलगप्पे खा लूंगी। हाँ, न्यू सही रहेगा। जाऊं, इतना खात सही कर दूं, ना तो फिर छो में आवैगा, न्यू कहगा ठाली बैठगी, और ठाली बैठते ही तो उसका छो उठा है। आया नहीं, कितनी बार होगी। ए महारानी, यो काम तो हम आपे कर लेंगे। यो बिसर कोन तेरे, रहण दे जमींदारा करण नै तू, जड़ै तै आई है ना ओड़ै चाल जा उल्टी। मन्नै आड़े रहण दो। क्यों रहण दे? छाती पे छड़ा गाड़ रख्या है। ना, मुश्किल तै लिकड़ी थी तू आड़े तै, फेर आके छाती पे बैठ गया आड़े। थारा हाथ जोड़ूं मैं, मेरी बेटी धोरै, मेरे बटेऊ धोरै रहण दो। जोड़ रखा है। चल, जा। जोड़ै है या हाथ। जड़वा लिए तेरे हाथ। थम जुकर कहोगे ना, मैं न्यूए कर लूंगी, ते सारा काम कर दूंगी मैं घर का। कती एक भी काम नै ना नाटूं, मैं सारा काम करे जाऊंगी। थारे तै कती भी उल्टी नहीं बोलूं, मन्नै घर तै ना काढो। कर लेगी तू काम सारा? सारा काम कर लूंगी। मैं कुछ भी नहीं करां। ना, मैं करूंगी सारा। अरे जुकर मैं कहूंगी न्यू करेगी ना सारा काम? हाँ। जुकर कहूं न्यू करे जाइए तो सारा, हाँ। कदे पाछा पलट जा। ना। ठीक सै? ना। हाँ, या बिंदी तार दे भी, तार दे। मैं बटेऊ नै लाई थी। लगाण दे, न्यू कह मैं कोन लाऊं, उल्टी बोल्या कर उसनै, ठीक सै? न्यू कह कोन लाऊं मैं बिंदी बांदी, ठीक सै? अर किमे कहणा ना मानिए उसका तू, मेरा कहणा मानिए, ठीक? ठीक। अर जुकर मैं कहूं ना, न्यू करे जाइए, स्याणी बेबे तू तो। ठीक। है ना? चल, इब जा भीतर, हाथ धो ले। इन हाथां नै चाल मैं धुआऊंगी, इन्हें क्या तो शांति है। ओ न्यू कहवै था, तूड़ी बे कै मेरी बाट देखियो, तू इतने ना हाथ नहीं धोवै, इतने मैं आ लूंगा बाजार में तै। था, उसकी बात कोनी माननी। इब भी तू मेरे भाई की ये बात मानेगी? तू मेरी भाभी सै ना, ठीक सै, तो मेरी बात मान तू। चल मैं धुआऊंगी तेरे हाथ। और वो तन्नै न्यू कह नहीं, या चीज खा ले, खाइए ना। खाता है। ना कि मैं, हाँ, दवाई मिला के लावैगा। तू पागल है? ना, मैं स्याणी हूँ। हाँ, पागल हो जाएगी तो किमे चीज ना खाइए। चल, तेरे हाथ धुआऊंगी, घरां चल, अर आड़ै ना आ कर एकली, मन्नै लेके आ कर, कोई ठा ले जाएगा तन्नै, ठीक सै? हाँ, मैं छोटी हूँ, मन्नै ठा ले जाओगा, मेरे में बोझ है, मैं बड़ी हूँ। हाँ, रहण दे बोझ बाझ नै तो, तू बड़ी सै। चल, देख कितनी स्याणी हो रही है। अभी तो बनेगी भी ना। हाँ। चाहे किमे हो जाओ, मैं कोन जाऊँ आड़े तै, सारा काम करे जाऊंगी, मार भी खा लूंगी इनकी, कम तै कम अपनी बेटी धोरै तो रह लूंगी, अपना आदमी धोरै रह लूंगी, मेरा घर तो बसा रह जावेगा। सारा काम करूं फिर भी मेरी गेल लड़ै है, शर्म कोन आंदी। पी ले थोड़ी, फिर मारेगी ना तो मेरा आके नै। कितनी हाण हो ली तन्नै आड़ै आई नै? हैं? इन्हें नै पाणी प्याई जागी, कोई टिकड़े भी पोवेगी, के लत्ते धोवेगी म्हारे? ना बेबे, ये पाणी प्याण लाग रही थी, पाणी प्या के आऊं थी ऊपर। हाँ, आवे थी पर आड़ै इनकी गेला बातें लाग रही है, जो तेरे गेल बतलावेंगी। ना, इसी कोई बात कोनी। तेरा दुख ये कोनी बाटै, तेरा दुख क्यां का हो रहा है? के लाग रहा तेरा दुख इसा? जब तो तू न्यू कहती सारी बात मानूंगी। तो मानण लाग रही सारी बात, देख मैं पाणी प्याण लाग रही। तो फिर रो रो क्यों दिखावे सबने? करण लाग रही डोंडरे। रो के ना दिखांदी, मैं तो बस वो कह रही थी कि मैं कोन जाऊँ, मैं सारा काम कर लूंगी, मन्नै सारा काम आवे करणा। एक दत्तू ले ले, सारे गाम में ढिंढोरे पीट दे। इसी कलिहारी नणंद सै मेरी। ना, मेरी नणंद तो बढ़िया है, मन्नै घर में राखण लाग रही। मेरा आगे कहवे ये बात, सब आगे कोनी कहंदी। ना, तू तो मेरी बहुत बढ़िया नणंद है। तड़के दो रोटी बासी साग गेल देवे, सांझ ने चटनी गेल देवे। तेरी ये चीज तो बड़ी याद रह जा है। अर वो चट्ठे चालण लाग रहे लोग लुगाइयां के, तू के सोचे मन्ने बेरा है कोनी? मन्ने बेरा मेरा भाई कितना पाणी में है, ठीक है? ना तो। कोया कोया आवे मोटरसाइकिल आला डिब्बे देण, कोया कोया आवे है, बाहर लिकड़न की तो हिम्मत भी कोनी थारी लोग लुगाइयां की। ना, वो ना बानी खातर मंगवावे है। तू धोरे धरे है तो कोनी खांदी। ठीक है, छो मनावे, मैं ना मंगवाऊं आगे। छो मान की बात इसी है, ईब धर दूंगी तेरे। ठीक है। अरे ना। तू कितनी जोर तै रो है? अरे हाँ, इतनी जोर तै क्या रो, इतनी जोर तै क्या रो है? ओ, छोड़ दो। अच्छी लिकड़ गई थी घर में तै। फेर आ गया खप्पर बनी। क्या खाई थी तू? क्या खाई थी? किसने बुलाई थी तू? क्या खाई थी? मार ना, मैं तेरे पाँव पकड़। ए, मेरे पाँव पकड़ने की जरूरत ना है, काम कर लिया कर आगे। ना, एक बार तो तू आई क्या थी अड़े? मैं अपनी बेटी धोरे आई थी। बेटी ने भी जाण तू, बेटी ने भी जाण, बेटी ने भी जाण। तेरी बेटी कोनी वा, भूल जा उसने। अगर आड़े रहना हो ना, तो मेरी हाँ मिला के रह ले, और ना तो तू घर तै बाहर सही भी। ना, तू जो कर कहेगी, न्यू कर लूंगी। पक्की बात सै? नहीं तेरी गेटी बोल दूंगी। ठीक है? नहीं तो मार दूंगी। मार दूंगी, तन्ने जानता है। ना। जब मैं गेला छोड़ दूंगी तुम्हारा। ना, मैं तेरे पापण दोबारा फेर पड़ गई। ना। मुश्किल तो लिकड़ी थी, फेर आ गई तू। ना, फेर आ रही। और मेरे भाई ने बताओगी? ना। जाए मेरे भाई ती बात आई ना, और हाथ तोड़ दूंगी तेरा। आए माँ मर गई। बता, बताओगी क्या? ना। देख लियो, इसे मारूं तेरा। आम देऊंगी बाने ना काट के, आम खाओगी बाने। हाँ। चिरवा दूंगी तेरे आम है। सारी चीज तेरे खातर धरी है। के हो गया बेबे? कोई टूक पोएगी? कढ़ी बना दी। और देख, और देख ये रोटी पो दी मैंने, देख। ये रोटी पो रखी है, बासी धरी है ये। ना। किसने पागल बनावा है? ताजी बनाई थी मैंने, मैं बानी खातर आम काटू थी, बानी। कोनी काटने आम कहूँ किसे की तरह। क्या? आम खुआ दे तमने। अच्छा। माँ बेटियां ना काम है। छो मनावे। छो की बहुत कर। पी ले तमने। क्या स्टाइल का करता है? मैं चली जाऊंगी। चल जाएगी। मैं के जाऊं, मेरे गेला क्या इतना अत्याचार करो। क्या लड़ा ना समझम कर रखा था ना? मैं अपनी बेटी धोरे रहूं। बेटी धोरे रहूं, बेटी धोरे। बेटी ना हम खावा थे। मैं तेरा हाथ जोड़। जोड़ रखा ना था ना, लेकर समझ गई? तोड़ दूं बाहर। लगी ड्रामे करना है। बेबे क्या तो बाहर है। ना पुचकार दे तो ना। तेरे से बड़ी हूँ मैं। फिर बड़ी है तो कुछ काम करना नहीं, सारा दिन ठाली पड़ी रहेगी। खाना आम बची है ना। तेरा रसोई में मर जाए बच्चा, काम नहीं करना तो कोई जरूरत नहीं। कौन बोलो? लेबर बाहर का मंगावर खावर, उन्हें रोटी भी नहीं मिलती है टाइम पे। तूने को सारा काम कर लेगा, सारा काम कर लेगा, क्या काम कर दी? क्या काम कर दी मैं? सारा करन लग रही। क्या करन लग रही? सारा काम करो घर का। 2 घंटे में मैं सारा पानी प्या के आई थी, आंधे आंबा में लग गई। ना, जब पाछे तुम्हें बाहर बांध आई, गोबर गेर आई, पाछ आई। और घणा गोबर गेर आई, दो खोलियां का गोबर होने पर होना गेर रही है। छो मनावे। अरे, छोड़ में फालतू जो करन की जरूरत ना है, कदे चिड़वाऊं तेरे आम बरूम की में। ठीक है। है ना, फ्रिज खोल लिए। ठीक है। सारी चीज बानी ने खुआऊं, बानी ने खुआऊं। तेरा और बानी का कोनी भरण मानता मर पे। मन तो मैं अंडा हाँ। सारा दिन काम करा, फिर भी ये टेस्ट भी ना, बाई कर, टेस्ट भी ना, बाई कर, जी, जी कर, जी। और ना डिगले चुप क्यों का? मैं तो सारा काम करूँ, फिर मेरा मारे नहीं है। मैं तो अपनी बेटी बानी की मारी रहूं, मैं अपनी बेटी धोरे भी ना रहन देती। ए बानी है, मेरे क्या तो मारे ये, ये भी तो रुए, मैं कौन मारती इनका। हद कर दी जब मैं तो सोचूं मेरा घर बस जा। मेरा घर बस जा, उजड़्या उजड़्या घर दोबारा बसाणा चाहूँ, अपणे फर्ज निभाऊँ। पर इन्नै जमात कर राखी, गोसे भी नी देंदे। आग बाळण नू कह, गुरड़ियां पर तै चुग कै ल्या अर चाट रांध। अरे, बोळा कुत्ता ना आ रह्या, मैं आ रह्या सूं। के बात सै? रोण लाग री? अरे यार, आज धोरै क्यां तै बैठी है? चाट रांधूं थी। फिर रंधे जाएगी यो तै? ये काची रह जा फिर चाट, फिर वो मेरा मारै। कौन मारै? कोई नहीं। क्यां तै बर्दाश्त कर रही है इतना? अपनी बेटी खातर, तेरी खातर। ठीक सै, अपनी बेटी नै चाहवै सै, हैं? मन्नै चाहवै सै, तो म्हारे खातर लड़ भी तो सकै है। लड़न लाग रही, वहाँ दो जनी, मैं एकली, मेरे से भूंडे मारेंगी। मन्नै लागे मेरे पे गलती होगी, तन्नै याड़ै ल्या के ना। कम तै कम अपने घर पीटे तो नहीं करती, याड़ै पिटण और लाग गई। ना पिटा करती, मेरी भाभी से भूंडे मारा करती, और मेरी माँ नू कहती, भाई रोई अपना तो घर खा गया, मेरे बहू बेटा का भी खावेगी। मेरे एक बात समझ में नहीं आती। के? मतलब, राम भी कति गेला लाग जाए एक आदमी के। इसे आपने के खोट करे थे, नू बता। बेरा नी किमे घणे भूंडे खोट करे थे, जब तो अपनी गेला नू बन रही है। नू कह, पागल रांड, तू के काम करण की है? अर मैं सारा दिन स्याणा सारा काम करूँ। बेरा सारा काम करे सै, अर फिर भी ताने सहवै सै, मार सहवै सै, अर मेरे तै किमे नहीं बतांदी। मैं इतना पागल थोड़ी ना हूँ जो मन्नै बेरा ना लागे। नू कह, बताओ ना, तन्नै जीता मार देंगे। कद ताईं चलेगा नू? बेरा नी। मन्नै तो नुआ लागे है, आप नुआ आए फिर नुआ मर जाएंगे। फिर बाबा स्याणा कर भी के सकां? आप इस घर के बड्डे हैं, हैं? और म्हारी औकात इसी हो रही है, के बताऊं बस। मरे गोसे धरे हैं बटोड़ा में, और गोसा में चाट कोनी रांधण देंदी मन्नै। ये के करण लाग रही सै तू? नू बोली, कुरड़ी पर तै ये सारे चुग कै ल्या अर फिर चाट रांध, गोसे फूकण नै कोन्या, तू मरेगी जब तेरे ऊपर के गेरांगे हम। ना ये लाकड़ पड़ी, ये लाण देंदी। स्याणी, मन्नै माफ कर दे। देख, मैं अपनी आँखां देखता भी कभी नहीं कर सकता। एक कान्या मेरी बेबे होगी, अर एक कान्या तन्नै बेरा ही सै। पहले भाई का दुख हो रहा सै, ऊपर तै वो विधवा बैठी सै। इब मैं किस तै के कह सकूं? किसे का खोट कोनी, अपने भाग माड़े हैं। मैं तेरे आगे हाथ जोड़ सकूं? तू क्यों हाथ जोड़े ने? मेरे हाथ भूंडे, मैं तेरे क्यूकर लाऊं? तेरे लत्ते भूंडे हो जाएंगे। कोई बात नहीं, हो जाएंगे तो। तू हाथ ना जोड़े, तेरा कोई खोट कोनी। नू कहा करे, कर्मां के लेख अर स्याणे उघेड़ उघेड़ देख। किसे का दोष नहीं चलता कर्मां का आगे। देख सीता एक राजा की तो बेटी थी, राजा के ब्याही आ रही थी, अर फिर भी क्यूकर भटकती हांडे थी। कदे रावण ठा लेग्या बेचारी ने, कदे बनवास हो गया। वे तो भगवान थे, उन्हें झेल लिया, हम तो इंसान सैं हाँ। या है तो बात समझाऊं स्याणा, वो भगवान होके इतना झेल गए, हम तो इंसान हाँ। जब भगवानां ने इतना दुख हो गया तो इंसानां ने क्यों नहीं होगा? बस ये बहुत देख लिया, मेरे पे बर्दाश्त नहीं होता है चीज। ठीक सै। ना, इब ना रोऊं मैं, बस तू जो मैं रोवेगी? ना, जुकर तू कहेगा मैं नू कर लूंगी बस। असल में बताऊं के है, जब तक तन्नै मेरा हाथ पकड़्या सै ना, तेरी किस्मत में दुख है दुख सै। मैं सूं फूटी किस्मत का। तू फूटी किस्मत का कोनी स्याणा, आपां दोनों फूटी किस्मत के हाँ। अपनी दोनों की एक सी किस्मत है। फिर आपां किस्मत बदल भी सकें अपनी। क्यूकर? यो कोए पन्ना थोड़ी है जो पलट्या जाओगा किताब का। स्याणी, आज का टाइम बदल गया, वे पन्ने गए, पुराने पन्ने पाड़ो और नए पन्ने जमाओ। मतलब? इतना मतलब भी मैं ही समझाऊं सारा। स्याणी ना है तू। वो तो न्यू कहे, मैं बहुत समझदार सूं। हाँ, मैं बहुत समझदार हूँ। हूँ, मैं समझदार हूँ। आपां चाल पड़ेंगे यार। कित जाओगा? किते भी चले जाएंगे, कम से कम दुख तो नहीं रहेगा। ठीक। मानू मैं, मेरी बात समझ में आ रही सै, इन्हें प्रॉपर्टी का लालच दे देंगे। एक बात बता, प्रॉपर्टी कोई ले गया अपनी गेला? ना। सबका में याड़े रह जा है। स्याणा न्यू कहा करे, उघाड़ा तन आवे है, उघाड़ा तन जावे, फूके जब भी लत्ता तार, कफन तार के एक कान्नी गेर दे हैं, और पैदा हो तो भी न्यू पैदा हुआ है, हैं? एक गांठ बंध का और गांठे बंध के जावे, कुछ नहीं गेल जांदा। बेरा नहीं कित जा रे सारे, हैं? घर में कोई बड़ जाओ। बल्ली, कित गए सारे? हाँ, देख क्यूकर रुक्के मारे है, जणू आड़े भंडारे में आ रहा है, शरमा ले के मैं सुसराड़ में आ रहा होगा। खप्पर भरणा तू। आते सर पर चढ़ जा, सुसराड़ में आ रहा हूँ, मन्ने बेरा है सारी बातां का। फिर रुक्के क्यां ती तार रखे हैं? बटेऊ का काम है, अगर आराम ता की बैठ जा, कोई तो देखे यार तने। अरे फिर घर में कोई भी कोनी, नीचे तो बोलता ला रहा मत है। मैं के ऊपर तो पड़ी हूँ, घर ते लिकड़ के आई हूँ मैं, तन्ने के बेरा कित थी मैं? फिर बोल भी सका है, सुनी कोन्या? बोल रही हूँ, बता के करणा हमारे घर में तू? भागवान, मैं करण क्या हूँ था, हैं? मैं कुछ धर का थोड़ी बोल रहा हूँ आड़े, तन्ने लेण आया हूँ। एक बात बार बार में कुहाण में थमने स्वाद आवे के? ना जाती मैं थारे घर में उल्टी, मैं अपने घरां बैठी हूँ, थारे क्यां ते बर्दाश्त कोनी हो रही? अरे कुछ ना, के काढ़ गया रह के, हैं? घर उजड़ जाएगा। के काढ़ गया रह की ने? आड़े मैं दो रोटी खाऊं सुख शांति की, ठीक सै, मैं कोन जाऊं आड़े ते। बावली देख, तेरी भाभी रही, हैं? कितनी भोली सी है, वा भी आना घर बसाण लाग रही है, तेरे क्या आग लाग रही है? या तो बर्दाश्त कोनी मेरे, वा घर बसाण लाग रही। रहण दे, मेरा मुंह ना खुलवावे, ठीक है? क्यों, तेरे क्यों बर्दाश्त कोन्या? अरे रही ना काढ़ण की बात आड़े, ओड़े सै के थारे घर में, किमे है थारे? बावली, सारी चीजां की मौज है, हैं? कमान लाग रहा मैं, घर रहा, जमीन रही थोड़ी बहुत जिसी भी है। हाँ, गोबर जमीन है वा, घर रहा, रहण दे, सारी बात मेरे पे ना कुहावे, ठीक? और तेरी मारी पड़ी हूँ माड़े, माणस खाणे तू, तन्ने कोनी चिंता इस बात की। मेरे मारी पड़ो और आड़े क्यों पड़ो और उड़ा पड़ो और, हैं? दो टूक शांति दे और मने। टूक तेरी माँ दे है ना तने, तो सबर राख तू, सबर का फल मीठा होया करे, ठीक? अरे फिर माँ देती तो ब्याह क्यों करा थी मेरा? डट जा, डट जा। ठीक सै, एक बात बताऊं, 100 दिन चोर के, एक दिन साह का आया करे। ल्या माणस खाणे, तने बताई दूं सारी बात, क्यां ताड़ पड़ी हूँ। ठीक सै? अच्छा। हाँ। या बात है। या ही बात है, दिमाग में राखिए, कदे किसी आगे भोंक आवे। डटा ना जा तेरे पे। फिर आराम तै बोल ले भी, मैं तो और कुछ सोच रहा था, हैं? और तू तो मेरे भले में पड़ी आड़े। इस बात में साथ देवेगा ने? तेरी गेला हूँ मैं। हाँ, आराम ते भी बोलूंगी और तावली चाल भी पड़ूंगी, ठीक सै? अपना फिर बढ़िया सा करके ना काम जो करांगे, बढ़िया करांगे, ठीक सै? अरे ना, जो करना तगाजे तै कर दे, देख घर कति खाली हो रहा है। तू तो तगाजे की बात कर, तू गेल है तो कल लेवा ले, यो काम तो हो गया। ठीक है, तो बोले तू। कति जमा राजी हूँ मैं। हाँ, इब तू किसी ने देख्या कोनी तू आया सै? ना किसी ने देख्या। ठीक सै, किसी आगे जिक्र नहीं होना चाहिए, इब तो तू चल्या जा। और फिर मैं तेरे धोरै फोन करूंगी जब आइए तू। देख, कदे मैं जाए पीछे कदे गोली दे दे मैं। हे राम, भाभी तू भी जमा हद कर रही है, इन टरोड़ा में बड़ी रही है। के कर दिया मन्ने? तले उतर्या, इसी सुथरी बात लाई हूँ जमा। सुन के नर बार बार हो जाएगी जमा, फूल जाएगी खुशी ते। फुला दे फिर, के बात है इसी? भाभी, तेरा ननदोईया आया था। हाँ, फेर आ लियो बीच में टणा। लेबर दूसरा दिन उन्हें यू है काम है, लेना है ले है। कबूतर सी ना साड़ा लेबर जो ही पंख ठावर बगले है। भाभी, घणी छो में ना होवे, जब सारी बात बताऊंगी ना, तो तू भी खुशी के मारे पागल हो जाएगी, ठीक सै? कोई बताओ जी, पागल हो जाऊं जी? ये गाडण जोगी, क्यों पागल होने की बात करे है? एक पागल थोड़ी है घर में। फिर बता देना। वो भी अपने ही फेवर में हो गया, ठीक सै? अपने फेवर में हो गया, हाँ। तेरा पागल बनाया गया हो। किसी बात करे, उसने तो अपना ढूंढ बसाना दिखे सै। ठीक, सारी बतला ली मैं उसके गेली, और जब ये तो बिना ही चा पानी पिए बग गया जमा, ठीक। फिर तेरे ते बढ़िया बात बताई, चा पानी तो प्या देंदी। चा पानी क्यूकर प्या देंदी, बल्ली ने बेरा लाग जांदा। बल्ली की बहू ने बेरा लाग जांदा के आया था अर उल्टा ए जा लिया, किसे ती बताई थोड़ी है, अर तू भी ना बता दिए खप्पर भरणी। ना, मन्ने क्यां ना बतानी, फिर बात तो बता दे, के बताया गया, के ना बताया गया, कुछ ना भीतरे रखेगी। जी सा आ जाएगा इब, इब किमे चिंता की बात कोनी। अर दीवारां के भी कान हो हैं, उरे न कर कान, बताऊंगी सारी बात। ठीक है नी? हाँ, देखा, इब लाग गया ना बेरा। इब चक दे काम ने। हाँ, इब तो तावले करते हैं काम। राम राम रिश्तेदार। राम राम हो री तेरी। के बात है, ना फोन ना फान, our new कर बोलो सो? के बात है, बोल नहीं सकता? ना बोल सको हो? ठाड है मेरी। ले ले, ठाड तो होया करे है। नू कह करे, जिसका छोरी दे रखी उसकी ठाड होया करे है। बात के सै, नू कहते काली सी मान रहे हो। अना हिस्सा लेण आया मैं, ठीक है? हिस्सा? हाँ। हिस्सा क्यां का? क्यों? हिस्सा कोन्या है मेरा? थारा हिस्सा? और? इतना तू तुतला के क्यों बोल रहा है भाई? जाम ना राखी के मैं माँ बापां ने इस घर में? तीसरे हिस्से की हकदार हूँ मैं। हाँ, पर जाम राखी सै बेबे, फिर यो रिश्तेदार नू किस तरह बोल रहा है? आज ताईं बोल्या नहीं इस तरह। सही बोल। सही बोल रहा हूँ, अक्ल तो मन्ने इब आई है, इब बेरा पट्या मन्ने सारी बातां का। के बात सै, यो उल्टी गंगा किस तरह बह लागी? गंगा तो इब बहेगी भाई सीधी, ठीक? इब लग तो घणी लिम्मी खींच राखी थी। तेरे पां टकरे, बता दी मैंने, साची कह दी ना, तेरे ना पां टकरे बे। मेरे तो बात तो बताओ, बात के सै? नू कितना बात क्यों लाग रहे हो करणी इसका? जो काम करना वो करते क्यों नहीं? कटने स्याणी परे हो गया। के रिश्तेदार? ये ले। बात के? पकड़ ले। उठण ना दो इन्हें। देखे, दूर हो है रे। दिखावा इब्बी। मेरी बात तो सुनो। सुन रहा कितनी बात है। बात के? तेरे सुनता सुनता रह गया मैं सबका। पकड़ ले ना। जी काट देगा। पुष्पा। पुष्पा तो ला राखी लाकड़ियां, पुष्पा कोनी आवे। वा मार के मेरा किम्मे कोनी करे। वा तो ला राखी बात में। हाँ। वा तो बड़ो राखी। खड़े हो। खड़े हो। खड़े हो। छोड़ दिया हाथ। ऊपर भरने। लाइयो इसका हाथ। ला। आए बाण, बात के सै, मन्ने बात तो बता दे। अपने भाई ने क्यां तै मारे थी? बढ़िया। ताऊ, तने बातां का बेरा ही ना है। अपनी बेटी की जू मारनी है हमेशा। रिश्तेदार। रिश्तेदार ठीक अपनी जगह। अरे तब बात तो सारी, या ना तेरी बाण है ना, अर ना वा तेरे भाई की बहू। क्यां तै कोनी, इसी बात क्यों बाड़न लाग रहा दिमाग में? क्यों? तम तो मार कर राजी थे ना। तो तू क्या रे चार घाले था? मैं तो नहीं पोल पट्टी पाड़न आया था, ये इकट्ठे होकर करें कुछ। अरे वो करन लागी है। पोल पट्टी? हाँ, ये तमने मारनी साजिश बना रही थी। आए बाण, क्यां तै? पाछे क्यों मर रहा है? बोल नहीं बे। बता बोल। दे, के बात थी जी? आए मन्ने भी अपना हिस्सा चाहिए था, कितने एक दिन वो कर दी मैं। ना मन्ने भी चाहिए, चाहे ना तो मारो, चाहे जेल में गेरो, चाहे कुछ करो। किसी बात करे स्याणा, जब तो तू नू कहता ठीक सै, सारी बात बूझ गया, इब तू नू फेरे है। मैं अपनी जगह ठीक था, जो तेरी ना सुनता ना, अरे यो आज यो काम भी ना हो रे, ना इन्हें बेरा पट्टो रे, इनका जो पट्टी बांध रखी तमने आँखां पे। जो मैंने पहले तेरा का कहा था, मैं यू इसा ना है जो तेरा गल्ला हो लेगा। और तू रे, खप्पर भरनी, अपना तो खागी, मेरे ने भी खान चाली थी तू। अरे गेला होने के, के कमी थी उड़ै, हैं? गफ्फा खान ने चाहिए था इसने। आए बाण, भाई नहीं चाहिए। भाई क्यों चाहिए था? एक ने तो या खागी, एक ने ये दोनों मिलकर खा जांदी। एक प्रॉपर्टी रहेगी बस बीच में। बढ़िया। भाई तो गया था मेरा। फिर ताऊ कदे म्हारी इब लग पूछ करी है, सारी चीजां में आप लेना देना आप करे कर देता मैं। ए बेटी, सबके मैं थारा ही। और देखे, मन्ने तो बेबे तीन हिस्से करवा रखे प्रॉपर्टी, एक तेरे नाम, एक बुढ़िया के, एक अपने। और तुम कहंदी हो ना, मैं तो अपना भी थारे नाम करवा दूंगा। पर थारे हमने जी लेन दो। स्याणी, इससे बढ़िया तो मर जा। एक बाण जब अपने भाई ने मारन लग गया ना, तो उस भाई के नगीना नहीं आंदा। रह के के करेंगे यार ये? इन्हें जेल में करवा दो ना, ये फिर कर देंगे ये। ना ताऊ, गलती म्हारी है, हमने गलत करे है। और कोई छोड़न छाड़न की बात ना करियो। अर भाई मन्ने माफ कर दे, एक भाई तो भगवान ने नहीं छोड़ा, एक ने मैं अपने हाथां तै मारूं थी। मेरी बहुत बड़ी गलती होगी, इस प्रॉपर्टी के लालच में मैं आंधी होगी थी। हाथ जोड़े है, भाभी पागल कर दी है, भाई मारने की सोच ली है, छोरी हूँ गला दी वा कती। ठीक। जब तेरे मरदे दिखे ना, मेरे तो दिमाग में अजीब सा हलचल हुई, दिमाग ठीक हो गया अपने आप। बेबे, मैं सबके में तमने ले जाऊंगा। ना भाई, हमने किन्ने कोनी चाहिए। एक बाहण खातर भाई बहुत बड़ी चीज हो, और मैं लालच में आ गई थी प्रॉपर्टी के में, और मन्ने माफ कर दे, और भाभी तू भी मन्ने माफ कर दे। ए ताऊ, कितिया ना जाना, उरे रवांगे कट्ठे। ना। ना बेबे, गलती म्हारी है, मैं माफी मांगा। ये प्रॉपर्टी का लालच ही है, इसमें कोई किसी का नहीं होता। स्याणा, इनकी वजह तै तेरा मेरा तलाक होया। अर यो बेटी का फर्ज, तेरा फर्ज ही था, मैं इसने पागल बना दी। मेरे घर के मेरे अपने दुश्मन हो गए। इस घर के फर्ज ने पागल करी थी तू, और क्या है ना पागल करी थी। रिश्तेदार, थारा तो मैं बहुत बहुत आभारी सूं। हाथ मैं जोड़ूं हूँ, अरे हाथ दो दो बार जोड़ूं, कोन्या ती जोड़ूं, इसने तो मैं लेके नहीं जाऊँ। रही बात, थारा घर का फैसला है, चाहे थाने तहसील सुलझाओ, चाहे न जीते मार सुलझाओ, वो थारे हाथ में है। ना, ऐसा मत ना करो। आज यो हाड़ होया ना, कल मेरी गेला भी हो सके है। ना स्याणा, किसी बात करो, मेरे आँख होगी, मैं अपने भाई के गला घोटण चाली थी, मेरे खातर जीण का भी वो कोनी। मेरी बाहण, इब सही जा घर बसाओगी। हाँ भाई। थारे तो मैंने पहले भी हाथ जोड़ा था कि मैं गलत ना सोची। ये बात तो, आप तो सगे भाई हो गए, और वो तो सासू ससुरा है, हैं? उनका गिला कर देता, फिर क्या कर दूंगा मैं, हैं? किस जा पड़ूंगा मैं? ना भाई, मैं ऐसा काम कोनी करूँ भाई, और ना कुहाओ मेरे ती। जब तू कहेगा ना भाई, मैं मरण ने भी तैयार हूँ। ना, मरण की जरूरत नहीं। स्याणा। अरे बढ़िया। देखिए, तेरे बारे में सोच रखी सै हमने। हमने बेरा है, गोदी ना आंगली, दिन किस तरह कटेंगे। ना ताऊ, मैं स्वामी और के लारे नुए काट लूंगी। ना बेटा, अपनी बेटी की तरिया ब्याहांगे तने, ठीक सै? पहाड़ की जिंदगी होवे सै, नू ना कटती। अरे स्याणा, अर देख, तेरे आगे भी हाथ जोड़ू सूं, ले जा इसने, अपना घर बसा ले। भाभी, इब मैं चली जाऊंगी, और तुम बार त्योहार बुलाया करोगे, साल 6 महीने में जब ही आया करूंगी मैं। इब मैं प्रॉपर्टी के लालच ये तो ठीक रहेगी। हाँ, मैं सही रहूंगी जम्मा। ये तो दिमाग का फिस्तूर लिकड़ गया तेरा। सारा फिस्तूर लिकड़ गया मेरा। आज मैंने जो काम करया है ना, वो दुनिया में कोई भाई अपनी बाहण पे भरोसा नहीं करेगा। ज्योति, जा कर अपना बढ़िया तरिया घर बसा ले, वैसे में सबकी खुशी है। और तेरा भी रिश्ता देख दिया। ना बेबे, मैं कितिया ना जाऊँ, मैं थारे गेले ही रहूंगी। जै आड़े रहना तो ठीक सै, ना हम पुलिस में कंप्लेंट करां हाँ। ना, मैं थारे गेले सही रहूंगी। किसी बात करे ना। समझ जाएगी बालक। तो समझ जाएगी तो अपना घर बसाओगी ब्याह करके, गोदी ना आंगली ना, मैं नहीं रखूंगी इसने सारी उम्र आड़े। बसा लेगी। ठीक सै। ठीक, राजी खुशी चलो। ठीक है। ये रिश्तेदार कितनी बार करा ली, हमेशा इसकी इज्जत उतर के गई है यार। आज तो ना अच्छी तरीके ना, आज तो ना मैं नंदोइये ने 500 का नोट दे के भेजूंगी मान में। चलो। राम राम जी सबने। राम राम जी। वीडियो आपने देखी, भाई खुद समझदार हो, बताने की मैं जरूरत ना। वीडियो लाइक करियो, शेयर करियो, सुथरे सुथरे कमेंट करियो। और चैनल ने सब्सक्राइब करियो। मिले अगली वीडियो में, तब तक के लिए जय हरियाणा, जय भारत, जय गौ माता।